23 मे शनिवारी आझाद मैदान येथे मोठ्या प्रमाणात हा मेळावा साजरा होणार आहे। एकूण जे मेळाव्याचं स्वरूप आहे ते या पद्धतीने आहे। मराठी भाषेसाठी ज्यांनी आतापर्यंत मोठ्या दिलाने काम केलं असे आपले 3 मान्यवर ज्यांचं नाव या सभेसाठी सभेच्या प्रवेशद्वारासाठी एकूण सभास्थानासाठी आणि व्यासपीठासाठी असं दिलेलं आहे। सभेचं प्रवेशद्वार जे आहे ते स्वर्गीय विष्णू सूर्या वाघ यांचं नाव त्या प्रवेशद्वाराला दिलेलं आहे। सभेचा जो प्राकार आहे म्हणजे आझाद मैदान, त्या दिवशी या सभेच्या दिवशी त्याचं नामकरण आम्ही स्वर्गीय भास्कर भंडारे यांच्या नावानं केलेलं आहे आणि सभेचं व्यासपीठ जे आहे ते स्वर्गीय माधवराव तळावलीकर ह्या नावाने ते सजवलं जाईल त्या दिवशी। एकूण सभेला 4:30 वाजता सुरू होणार आहे। एक छोटे मिरवणूक जी आहे ती होणार आहे आणि त्यानंतर ह्या सभेला सुरुवात होणार आहे। या सभेसाठी प्रमुख मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे ते एकूण ह्या विषयाचे निमंत्रक प्राचार्य सुभाष भास्कर वेलिंगकर यांचं, त्यानंतर गोरा धवळीकर हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून असतील, प्राचार्य डॉक्टर मनोज कामत या पणजीच्या मेळाव्यासाठी खास ते मार्गदर्शन करणार आहे, डॉक्टर दत्ताराम देसाई यांचंही मार्गदर्शन लावणार आहे आणि महिला प्रमुख डॉक्टर प्राध्यापक अनिता टिळवे यांचंही मार्गदर्शन लाभणार आहे। आत्तापर्यंत जी तयारी झालेली आहे त्या तयारीवरून आम्ही अशा निकषापर्यंत आलेलो आहे। एकूण पणजी महानगर म्हणून ही सभा आहे। पणजी महानगर म्हणत असताना फक्त पणजी शहर नाही तर तालिगाव, सांताक्रूज, परवरी, चोडण, दिवाडी पेठ असं मिळून पणजी महानगर असं याला म्हटलेलं आहे आणि ह्या सभेला सुमारे 5000 मराठी प्रेमींची उपस्थिती लाभणार अशी आम्हाला खात्री आहे। इथून मी आवाहन करू इच्छितो की आत्तापर्यंत असं होत आलेलं आहे की कुठल्या तरी कारणाने कोणाला तरी घाबरून मनात असूनही बाहेर न आलेले असे अनेक जण गोव्यात आहेत। आम्ही ज्यावेळी घरोघरी जातो त्यावेळी आम्हाला ते सांगतात, माझ्या मनात आहे पण मी अजून बाहेर आलेलो नाही, वेळ आली की आम्ही नक्की बाहेर येऊ असं त्यांचं म्हणणं असतं। आणि अशा सर्व लोकांना आव्हान आहे की आत्ता पावसाळ्यापूर्वीची ही शेवटची जाहीर सभा होणार आहे। त्यानिमित्तानं मी सर्वांना आव्हान करू इच्छितो, खास करून पणजी महानगरल्या प्रखंडातल्या सर्व लोकांना, की त्यांनी या सभेला हजर राहून आपला सहभाग ह्या कार्यासाठी दाखवावा असं मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो। एक हो प्रश्न सतत येत असतात, सरकार नक्कीच सिरियस असा पण आता दाखयना, कारण सरकाराक खबर असा की समजा ह्या मराठीक जर डावलली आम्ही जाल्यार तेंची फुडें धडगत ना, हे सरकाराक खबर असा, सगळ्या आमदारांक खबर असा, मुख्यमंत्र्याक धरून सगळ्यांक खबर असा। कारण जे मराठी खातीर वावुरपी लोक असा किंवा मराठी भाशे खातीर वावुरपी लोक असा, मराठी कवी असा, कलाकार असा, हे सगळे जे असा ते ह्या विषयाच्या फाटल्यान आसा। त्यामुळे सरकाराक नक्कीच खबर असा, फक्त अजून ज्या जोमान आम्ही पुढे वचोंक ना त्या जोमान सरकार अजून त्याका रिएक्शन दिना, म्हणून अशें दिसता की सरकार तशें सिरियस ना। पण सरकारातल्या प्रत्येक मनशाक खबर आसा की जर समजा मराठी जाली ना किंवा मराठी आमी जर डावल्ली
जाल्यार तांकां येणाऱ्या निवडणुकीन हो धोको आसा. ओके, तेच्या खातीर इलेक्शन येता पळय, आतां तुमचें हें मुवमेंट आहा, ह्या वर्साक 25 स्टार्ट जाला, 27 इलेक्शन आसा, सो तुमचे हे इलेक्शना पुरतीच मुवमेंट उरता काय कितें? नक्कीच ना. मदीं इलेक्शन स्टार्ट सोंपलें की तुमचे काय ना मुवमेंट? गेल्या फावटीचो विशय आसलो तो मराठी भाषा असो नासलो. तो जो आसलो तो मराठी माध्यमा खातीर आसलो. म्हणजे शाळांनी जे मराठी माध्यम प्राथमिक शाळा ज्यो आसा ते मराठी माध्यम आणि मराठीच न्हू, मराठी आणि कोंकणी माध्यम हे बरोबर ते मेळचें. तेंच माध्यम गोंयांत आसचें, इंग्रजी माध्यम गोंयांत नासचें, ह्या खातीर ते आसलेली. आणि इलेक्शन जालें ते जावंक ना तेच. आणि त्या वेळार मुवमेंट बंद न्हू, तो मुवमेंट बंद जावंक ना अजून, तो मुवमेंट चालूच आसा. फक्त कशें आसा त्या वेळार ह्या माध्यमा भितर आसलेले पळय, ह्या एकूण त्या सपोर्टान आसले माध्यमाच्या, ते सरकारानूय बरेच जाण आसा. पण तो त्या इलेक्शनाचा एजेंडा कंटिन्यू कित्याक दवरिनाका म्हणटा, फक्त इलेक्शन त्या इलेक्शनाचा एजेंडा कसो आसता आनी आतां हो इलेक्शनाचो वेगळो एजेंडा हो इलेक्शनाचो अजेंडा कशें जाता, इलेक्शन किंवा सरकार तुमचे इलेक्शन लागीं पावता तेन्नाच मुवमेंट स्टार्ट जाता, मागीर मुवमेंट सोंपता ना सांगता. आनी जावं अशेंय न्ही की बाबा तेजो सोल्युशन येता जावं कन्क्लुजनार पावता. त्याच्यानंतर सुद्धा त्या इलेक्शना नंतर सुद्धा तो मुद्दो चालूच आसलो, बरेच दीस चालू आसलो. आणि तसो ऍक्टिव्ह दिसूंक ना. त्या हेतून जालें कितें, आत्तां इलेक्शन जाल्यानंतर शेवटी कशें आसता, सरकाराचेर जर दबाव हाडटलो जाल्यार इलेक्शन हो मुद्दो धरूनच सरकाराचेर दबाव हाडचो पडटा. पूण मागीर फकाणां जाता तशी दिसना तुमी मुवमेंट मागीर बंद करता, तेजो कितें म्हणटा कन्क्लुजनाचेर जे पावपाक जाय ते पावना, म्हणजे तुमी फकाणां अशी जाली ना ही जनता. आमी बंद म्हणून हो कंटिन्युअसली केला. पयलीं 2 वर्सां पयलीं गोरा जोडीकर ते आदी प्रदीप गाडी आमोणकर सुरू केले, मागीर गोरा जोडीकर कंटिन्यू केले. आता हे कंटिन्युएशन चालू आसा. तो मुद्दो जो आसा तुमचो तो हे आसा, पण तो मुद्दो अजून बंद जावंक ना. जे कारण मराठी माध्यम स्लिपिंग मोडार सध्या तरी अशें म्हणपाक, कारण हो मुद्दो आता महत्वाचो आसा. तेजेपेक्षा हो मुद्दो महत्वाचो दिसलो, तेजेपेक्षा असं म्हणिना, पण हो मुद्दो आत्ता गरजेचो आसा. त्यामुळे हो मुद्दो तो इलेक्शनाच्याच वेळार असो कित्याक, जाल्यार तेजें उत्तर अशें आसा की इलेक्शनाच्या वेळार थोडेशे जोर जर चड लायलो जाल्यार सरकाराक जाग येवंक शकता, असो अशी एक धारणा आसा. सरकारने वेळोवेळी स्पष्ट केला की राजभाषेचा प्रश्न सुटलेला असा आणि काय जावचे ना. मुख्यमंत्री म्हणा किंवा कोण बीजेपीचे लिडर्स त्यांच्यानी एक क्लॅरिफिकेशन खूप कॉम्पिटिंग तो विषय सोंपलो म्हणून तेंका एकूच प्रत्येक वेळार जेन्ना तांकां विचारला तेंच्यांनी अशें सांगलां की हो मुद्दो सोंपलो. एक टेक्निकली हो मुद्दो सोंपलो तेंच्या खातीर. कित्याक की कोंकणी राज्यभाशा जाली आनी मराठी सहभाशेचो दर्जो दिलो म्हणटकूच तो सोंपलो. होच आतां पर्यंत ते उलयता. पण कितलेशेच लोकांक ही मराठी जाय हें सरकाराक खबर ना अशें म्हणपाचें आसा? अजिबात ना. बऱ्याचशा लोकांक सरकारांतले हांव तांकां तें गांभीर्यान आसा अशें म्हणटा हांव इतल्या खातीर की बरेचशे लोक हे मराठीच्या फाटल्यान आसा आनी मराठी राज्यभाशा डावल्ल्या म्हणून निराश आसा, ते दुखावले गेल्ले आसा. हें सरकाराक बेस बरें खबर आसा. फक्त तो टेक्निकल मुद्दो फुडें काडटा की आतां पर्यंत जे टेक्निकली जाला की कोंकणी राज्यभाशा जाली म्हणटकूच तो मुद्दो सोंपलो. इथपर्यंत सतत तेंचें इतलेंच म्हणणें आसता. तुमी तांकां गोंयांत मराठी ना काय कितें, वर्तमानपत्रां मराठी ना काय कितें, गोंयांत दर वर्सा कितलीशींच मराठी पुस्तकां प्रकाशीत जायना काय कितें, गोंयांत दर वर्सा कितलीशींच नाटकां मराठीन जायना काय कितें, अशे कितलेशेच मुद्दे जर काडीत जाल्यार ह्या मुद्द्याचेर तुमी केन्ना तरी विचारपाक जाय. टेक्निकली एक जालो. दुसरो
टेक्निकली जाला अशें म्हणटा आसतना मुद्दो क्लियर जालो अशें म्हणटा ते टेक्निकलीच म्हणटा. आतापर्यंत मुख्यमंत्री उलयला किंवा आनी कोणी जर उलयला जाल्यार टेक्निकली तो मुद्दो जालो. म्हणजे राज्यभाषा जाली आणि मराठीक सहभाषा. मराठीक सहभाषेचो दर्जो जो दिला त्या खातीर ती सहभाषा म्हणून आतापर्यंत खंयच झळकली ना. आतापर्यंत खंयच ती हायलायट जाली ना. ह्या मुद्द्याचेर जर तांकां विचारत जाल्यार तेंचें उत्तर नासता कांयच.